शोना रज्जा क्या कर रहे हो? ये क्या चीज़ है ये? अच्छा, आम वाला टिक्की कर रहे हो? मज़ेदार है शोना। खाओ शोना, फिर ये उठाएगा, ये खाओ। खाओ शोना फिर। शोना रज्जा खाओ खाओ शोना, ये शोना शोना शोना। शोना रज्जा मेरा। शोना टिक्की खा रहे हो शोना? शोना है शोना। खाओ शोना, खाओ खाओ ये। खाओ शोना रज्जा।